हे रामपुरुषोत्तमा नर हरे नारायणाकेशवा गोविन्दागरुडध्वजार्गुणनिधे दामोदरा माघवा हे कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चरा चे चर लक्ष्मीपते पाई मा आदोराम तपोवनागमनम कांचनम कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणम् वाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णहनम् एतत् श्रीरामायणम् आदौ देवगिदेव गर्भजननं गोपीगृहवर्दनम् माया पूतन जीवतापहरणं गोवर्गलोद्धरणम् कंसच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतं पालनम् एत श्रीमद्भागवत पुराणकथितं मनो जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वार्तात्मजं वानरयूथमुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीराम शरणं प्रवदे त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या या राम भद्राय रामचंद्रा वेदसे नमः सीता पत्यावर रामचंद्र जी की जय पवन सुत हनुमान जी की जय उमापति महादेव जी की जय रमापति रामचंद्र जी की जय बोलो रे भाई सब संतन की जय अपने अपने गुरुदेव महाराज की जय हो अपने अपने माता पिताजी की जय हो नहीं पैसा नहीं कौड़ी -तड़ राम बोल तड़ातड़ सीताराम खाली जी वहां कोने काम सीताराम भरोसा भारी खबर ले धारी गजानन कर दे आने कर दे आज के आनंद की जय हो जय हो जय हो